माँ, किसी बात करे है तू, पार तो मेरी उड़े तै पड़ेगी। कोनी जाण का के मतलब होया करे? वो ए आदमी सै बेटा, अर वा ए सासू सै, तू समझे क्यों ना? माँ, जब वे ही होते तो इननै गलती का एहसास ना होता। और एक बात बता, मन्नै जाणा ही ना होता तो उसे दिन तलाक लेके आऊँ, बिना तलाक लिए थोड़ी आती मैं। 10 बार कह ली माँ तेरे तै। नीचे पसर गया बेटा। तो ये बड़ा वो चटाई कौन बिछावा? ईंट ले ले। कोई बात नहीं, ईंट तो घणी पड़ी। मैं न्यू ना किमे लीप लाप ल्यां तो डेली जचाणा ना पड़े। अरे वो तेरी ताई के तै ल्याई थोड़ी सी तूड़ी। नीचे नीचे गया पराली में तो मोटी मोटी थी, वा थोड़ी सी झार के ल्याई, वा गोबर मिला के। वा कौन लीप ले तो पाटै कोनी रोज की रोज, ईंट उड़दी हांडै फिरदी। और सही है। न्यू कहूँ हूँ, इसका प्रिया का फोन आया था माँ। हाँ। एक तो नौकरी लग गई। हाँ। सरकारी। और उन्नै कह दी कर ले, तेरी माँ तो बाद में देख जाएगी। भाई, नौकरी लाग गई तो फिर अपणा के काम? नौकरी लाग गई तो अपणा के काम मतलब? और अपणा तो घर में काम करण आली बहू चाहिए भाई। आपां अनपढ़ लोग, पढ़ी लिखी के तो काम? नौकरी लग गया, बस हाथ थोड़ी कट जाए हैं, काम तो करेगी। ना भाई, नौकरी का घमंड करे तड़के। किसी बात करे माँ, मेरे खातर तो नौकरी लागी है। उन घर के ब्याह ना करे थे, बोले, नौकरी लागी तो कर दें तेरा। ये नौकरी लागी मेरे खातर ही, तू न्यू कहै काम कौन करेगा? तेरे जैसा है, कर देंगे नौकरी लागेड़ी का। मन की बात हो है, नौकरी की मैं ना कहती, नौकरी थोड़ी रोकै काम करण तै किसे नै, खुद के विचार हो तो। नौकरी ना लग रहे हो, पार तार दे हैं, वे भी ना करते। बेटा, मेरे तो समझ तै बाहर सै नौकरी आला रिश्ता। फिर तू खेत में काम करे, वा नौकरी सरकारी लाग रही। इसी बात हो माँ, तो मैं इधर क्यांतर फोन करे थी, नौकरी लाग रही है, उसकी माँ देख के कोई बढ़िया छोरा नौकरी वाला ब्याह नहीं कर दिया उसका। ठीक सै बेटा, ना का तो कोई सवाल पैदा कोनी होंदा। क्यों छोटणा पहले ब्याह दिया, तू उस्से की बाट में बैठा था, ब्याहणा तो सही बेटा। तो देख दाख ले माँ उसनै एक बार। चल भाई, देख लेंगे, तड़कै चालां के आज? तड़कै चाल, तेरी मर्जी है। आज चाल पड़ां छोटा टेम सी। आज चाल। और? फिर बतानी तो पड़ेगी, न्यू जाके ना गुड़ दाने थोड़ी मांगने हैं, तड़कै चाल पड़ां। ठीक सै, तड़कै चाल पड़ांगे। ओके, मैं अगले प्रोग्राम करा चाह पानी का तो बतानी तो पड़े। और सुनो, सामने चूल्हा लीप लियो, आज सुथरा दिन है। हाँ, लीप ले। ठीक सै। ठीक। बढ़िया हो गया ये। पट देसी बहू आ जाएगी, नौकरी लाग गई उड़ी। देख, इन नलके नलके में बड़गी मैं तो, बता। उड़ै जाणा था ना प्रिया होरां कै, छोरी देखण जाणा। मनीषा ए, ए मनीषा। हाँ माँ। बेटी न्यू कहूँ हूँ, मैं तो इस नलके नलके में बड़गी तड़के पहला। और डोरी टूट गई, लाइट कोनी। उड़ै चल लांगे प्रिया नै देखण, वा नौकरी लाग गई प्रिया। अच्छा, उसके घर के मान गए? मान गए। न्यू क्यूकर? जिब तो कती नाटै थे, हम किमे कराए कोनी। इब वा नौकरी लाग गई ना, न्यू सोचा खेती आला तो है तो के है, नौकरी लाग रही हूँ तो कोई दिक्कत ही कोनी। पसंद तो था ही कुलदीप उसकै। चलो ठीक सै माँ, ज्यूकर तम कहोगे न्यू ए कर लेंगे। मन्नै खुशी है, साड़ी बांधेगी, कोर बांधेगी बेटी। इब भी चालोगे के माँ? और बस इब आवै सै गाड़ी। अच्छा, तो माँ मैं तैयार हूँ, बस दो एक रोटी खा ल्यूँ, थारे बेटा नै खुआ दूँ, फिर चल पड़ांगे। हाँ, थोड़ी थोड़ी खा ले, उनके खावांगे। ना माँ, न्यू के अच्छा थोड़ा ना लागै, न्यू कहेंगे खाली पेट आ गए बता रोटी खाण खातर। ये तो खुआवेंगे, किमे कलेवा कलावा चाह पानी, पेट भर जाएगा। आज तो हुए खुशी में पेट भर गया मेरा तो। ठीक सै माँ। हाँ। मैं थारे बेटे नै भी कह दूँ हूँ, कह दे। तैयार हो लेंगे। चल। नहीं तो मन्नै बेरा है, पूरा दिन लगा दे तैयार होण में, किते नहाण बड़ेगा, किते लत्ते कोन पावै, किते किमे, किते किमे। हाँ, ठीक सै। चल, सही है, तेरी तो साड़ी लाल लाल। ठीक सै माँ। बढ़िया। मैं कह दूँ थारे बेटे नै, हैं? हाँ, कह दे, चल, मैं भी आऊँ इन्हें ढक ढक के। और दिया दिन। सब क्यों इस चाकी पर धर दे हैं, न्यू नहीं देखे। हाँ, चाकी गंडासा में लाग्या रहिए, न्यू कोनी तैयार हो ले ना। तैयार हो लूं? हाँ। क्या हो गया? माँ नै इब्बे बताई है, वो प्रिया घर नै चालांगे। प्रिया के घर नै चालांगे? क्यों, क्या बात होगी? सरकारी नौकरी लाग गई वा। चलो, के मैं तो बढ़िया खबर सुनाई तन्नै। या तो टेंशन मिटी, अक वा इब इस घर में ना आवेगी। इस घर ना आवे नहीं गी, आ ली, क्योंकि अब जावांगे रिश्ता करण खातर। के बात है, बुद्धि पे पत्थर पड़ गया के? किसी किसी बात लाग री सै करने? किसी किसी की, सच्चे कहूँ मैं, माँ नै मेरे तै इब्बे बताई है। अरे थोड़ी बार में जाणा भी है, तो माँ नै कही थम तैयार हो ल्यो। के तैयार होणा है, तैयार हूँ मैं तो, न्यूए चाल पड़ूंगा। अर इस बात की तू टेंशन ना लेवे, भाई अपणे काबू में है, ठीक है? जो कहांगे ना वो ही करेगा। आ जाएगी, अर माँ? चालनी अपनी ए सै। माँ की ना चले, माँ का तने बेरा है ना? के बेरा है माँ का? माँ भी अपने कहे में है, जुकर चलावांगे ना, न्यू चालेंगे घर की। चलो। तू हो ले तैयार, जा की नहीं जा। तैयार ही हूँ। मैं चाकी ने साफ कर दूँ। दो रोटी घाल दूँ, खा लियो। खा राखी, मेरी तो भूख मुँह मार दी तने। हे भगवान, तने किमे बताऊँ ना कि घर ने के चाल रहा है के नहीं। ठीक सै, बता दे बे, न्यू दिमाग खाई जागी। हो ले भीतर ने। जाऊँ हूँ। हाँ जी, ठीक ठाक पहुँच गए थे? हाँ जी, जमा बढ़िया ढाल पहुँच गए। चलो जी, गर्मी का टेम सै, दिक्कत ना होनी चाहिए। ना, इबे तो इतनी गर्मी कोनी हुई, सवेरे सवेरे का टेम सै ना। हाँ जी। बढ़िया है जी। देख लो, या छोरी है जी। देखे राखी छोरी तो, बेटा के पसंद है तो मन्ने के देख सै। रहना इन्ने है, देख ले बेटी, खेती क्यारी करां हम तो। बेरा हम उन सारा, हाँ। इस तरह करा जन तो आज जाई तू। और बेरा तो हमने भी सै जी। ठीक है। बता राखी सारी। बेरा तो है जी, पर न्यू है, काल ने किमे दिक्कत ना हो जा। ये सरकारी नौकरी लाग रहे हैं और मेरा भाई करा है जमींदारा, कदे काल ने इन्हें दिक्कत होवे। वो तो बालकां ने देखना है जी, बालकां ही पसंद सै। प्रवीण जी, या भी कोई नई बात कोन्या, इस बात का भी मन्ने बेरा है। देखो जी, और तो बात सारी ठीक सै, एक बात कहूंगी, देखो, इब तो पीर में सै, पैंट पुंट पहर ले, म्हारे तो साड़ी सूट चालेंगे। इब तो जी पढ़ाण जा है ना जी, ये कपड़े पहर ले है, आगे थारी मर्जी जी, जिसे पहराओगे ना, उसे पहर लेगी। ठीक सै जी। कोई बात कोनी, वो तो जी, वो तो जिसा देश उसा भेष। हाँ जी, कोई इतराज कोनी बेटा, इस तरह की चीजां की तम रखोगे ना, उस तरह रह जाएगी। वो पूछे थी ब्याह भी का, पूछ ले माँ, कद का के तारीख तुरीख कढानी। फिर कढवा लो जी ब्याह, आप भी दिखवा लो और हम भी। पंडित ने बूझ के जी, और हम बता देंगे तमने। बता दियो जी। हाँ जी। हमारी तरफ तो पक्का है रिश्ता। ठीक सै जी। हाँ। चाय पानी। बाप ने किमे बूझना हो तो आ रहा है बेटा गैल। कुंडली कंडली मिलानी हो, मिलवानी हो तो कुण गाणो देख पंडित ए मिलावेगा बेटा, ये आपां ने के बेरा सै। जो भी है भाई, मन में अगर कोई बात होती है। पंडित तै करके बात है और फोन कर देंगे जी। ठीक है। हाँ, चाय पानी कर दे बेटा। चलना। ना जी, चाय पानी पी के जाइयो। मेरा तो सजी घर तेरा डॉगी ने भी ले चालूं गैल। यो तो जी पाल राख्या है इसने, इसते तो बहुत खुश रह सै। यो देख सारा दिन। और देखिए। बिस्कुट खुआई जा सै इसने, दूध पियाई जा सै। लेकिन ये फिर भी न्यू ही धरती में तै लिकड़ नहीं रहा ऊपर में। टप्पी डब्बू। या दूसरी नस्ल बता बेटा, मन्ने तो कहनी कोनी। या नस्ल ए कोनी लागती मन्ने तो कोई। आज तो इस डाढा ने कटवाया और कम तै कम अक मन में पक्की ना थी रिश्ता होगा कि नहीं। तन्ने के लागे, दो दिन में बढ़ जाएगी। बिरसम थोड़ी है। तो भी थोड़ी तो सेट करवा ले, देखियो क्यूकर हो रही है। जानती है माँ बेरा के कहेगी, यो बाबा तो नहीं बनेगा दो चार छह महीने पाछे। के दिक्कत सै? दुखी करेगी तो बाबा बन जाऊंगा, बढ़िया रहेगी तो आराम तै रहेगी, कोई दिक्कत के बात? 6 साल का रिलेशनशिप हो गया अपना, इब तक नू ही नहीं बेरा लाग्या था हमने, आगे दुखी करूंगी अक सुखी रखूंगी। हाँ, तो मैं तो कहने की बात सै, तू क्या बाबा बनूं, मैं क्यों बनूं बाबा? भगवान ने भी बढ़िया ही साथ दिया, पर मन्ने नौकरी लागण की कती उम्मीद नहीं थी। पर देखो, लाग गई। आजकल सारे लाए जा, थोड़े बहुत पढ़ा हुआ है। अच्छा? और? फिर आपां कित रह गए? आपां तो पढ़े कोनी ना, शुरू तै जमींदारा करां, बाबू जा बस। रहण दो बस। 2 महीने पढ़ के भी लाग जा, घणी करेगी। बाकी माँ ने कोई एतराज तो कोनी है ना इन कपड़ां का, चाहे ब्याह पाछे पहर ल्यूं मैं। सोच भी ना लिए। क्यों? बता दी करते ही दिमाग मत काट दिए। सूट, साड़ी बस। हाँ, तो टाल कर दूंगी, क्या जरूरी है, सूट साड़ी पहर लूंगी। हाँ, सूट साड़ी पहर ली, बढ़िया रहेगी। इन्ना तो भूले जी अपने आड़े धर दिए। बाकी आपने कही माँ तै, तो माँ ने एक बार में हाँ कर दी। के? अरे नाठी तो थी, नौकरी लाग रही सै, कदे काल ने काम करा ना करा, ना सारे काम कर ले, किमे बिजली ना पड़े, माँ नौकरी लाग रही, काम ना करते माँ। मन की बात तो है, जिन्हें करना हो करेंगे, ना करना चाहिए, ना लाग रहे हो। तू सोच ले, बता। ये सारे के सोचूं इब? जमींदारा काम सै, कदे पाछे का मैं तो लेक्चरर हूँ, मैं तो पढ़ाती हाँ, तो मेरे पे तो घर का ही करवाओगे, या नू है, पहला घर का करके जाऊंगी, फिर ड्यूटी पर तै आके खेतां में भाजूंगी। खेत में जाना पड़ जा, काम दाब हो तो के दिक्कत सै, अपना काम सै, कौन दिहाड़ी पे जाना। ठीक सै, खेत में भी जावांगे। हाँ, बस तो। आ जाओ, चल फिर ना मानू। आजा रे। प्रिया। हाँ माँ। मैं बात करूँ थी एक तेरे से। बताओ। तेरे हिसाब तै जच गया सारा काम? माँ, मेरा तो जच रहा था, मन्ने तो थारे तै मिलाण खातर बुलाया सारा परिवार। बेटा, मन्ने तो इसा लागता कोनी, वो जमींदार का काम है अर मोलड़ सा परिवार सै, अर तेरी सरकारी नौकरी, कोई बेटा सरकारी देख लिया अर कोई अड़चन ना आ जा। माँ, काम बराबर सा ही था, पर यो फर्क भी तेरी वजह तै आया है। क्यूँ तन्ने जिद्दी बांध ली थी कि जब तक सरकारी नौकरी नी लागेगी, इतने तेरी पसंद का ब्याह ना करवाऊं। अर माँ, मन्ने उस छोरे के अलावा और किसे तै ब्याह नी करना था, तो फेर के करूं, नौकरी तो लागणा पड़्या। बेटी, यो फर्क छोटा कोनी, काल डंग डंग पर मुश्किल आओगी, के के संभालेगी? माँ, तू चिंता ना करे, संभालणिया सै मेरी गेल्यां। अर इस बात नै बार बार ना सोचै, जो होगा वो बढ़िया ही होगा। के सोचै बेटा, वो खेत में काम करेगा, घर नै फेर वो काम ना करेगी, तो नू कहेंगे या नू कोनी करे, कॉलेज में चल गई। तेरा टिप्पण भी चाहिए फेर। एक बात बता, अच्छा फेर उरे ना करती मैं छोटा मोटा काम? उनका जमींदारा काम सै बेटा। फेर के हो गया माँ, जमींदारा है तो? नू भी तो देख, यो पीर है अर वो सासरा है, दोनों चीजां में फर्क भी तो है। बेटी, बात करणी आसान सै, निभाणी बहुत मुश्किल हो ज्या सै। माँ, इब के कहणा चाहो तू, वो बता दे। बेटी, मेरी तो आत्मा उठदी कोनी, बाकी तेरी मर्जी सै। कोई ना माँ, काला पेट की होया ही करे, सोचा ही करे, पहला बुराई ही सोचा करे अपने बालक की। अरे बे किमे बिगड़्या भी कोन था। तो चल माँ। ठीक सै बेटा, बढ़िया काम हो गया, यो भी ब्याह जागा, दोनों बराबर के हो जाओगे। के बढ़िया हो गया माँ? क्यों? तन्ने पहनावा देख्या था प्रिया का, के पहर रही थी वा? पहनावा तो बढ़िया सै, के कमी सै उसमें? फेर भाई एक बात बता, वो कपड़े पहर के तो आड़े कहवा आली वा, अर फेर ये तो लव मैरिज करे हैं, चल रहा है इसे समय सौदा यो। देख लो माँ, हमने तो अच्छा लाग्या कोनी यो सांग, बाकी भाई की मर्जी। अच्छा, तन्ने तो ये जब अच्छा लगेगा कि बड़ा भाई कुआरा बैठा रहे और तेरा ही बालक भी हो जाएंगे। किसी बात करे है तू मोलड़, तेरी बहू मोलड़, तेरे तो सुहान कोनी। माँ, बात या कोनी, उसके गल में चुन्नी ना, आँखां में शर्म ना। सारी चीज सै उसके, पढ़ी लिखी है वा, शर्म कोनी। फेर के डट जा माँ, एक बार भाई बेरा के है। आड़े आके जो किमे पहरावा वो पहर लेगी। ये मेन बात तो आदमियां की। तमने आदमियां को दिक्कत लगती हो तो बताओ, आदमियां को कमी हो तो वा बताओ, परिवार में कोई कमी लगती हो। अर बेटा इज्जत आली है, जब इतने दिन डट कर नौकरी ला के ब्याह करवाण लाग रही है, ना तो कद की भाज ज्या। घर परिवार देखो ना भाई, घर परिवार में सही कौन है? उसकी माँ है, उसका बाबू है, अर वा है, अर बाबू का भी कोई भेद कोन्या, कित के काम करे है। चल ठीक सै माँ, एक बार बुआ तो फोन कर दिया जी मैं। सारा कर दे भाई, फोन कर दे और तैयारी में लग जाओ। वो तैयारी में जब लगेगी ना, जब किमे अता पता लेगा, अक पहले ही लग जावां ढोल बजाने। नहीं बाजेगा पता, शाम ने देख लिए फोन। ठीक सै माँ। प्यार से वो तो अपनी ये बाट देख दे भाई। हाँ, हाँ। बावली बीच बोलना है। मैं खेत में जाऊंगा। बंधु का बंधु रहा तू तो। सुनो के, आप तै बात करूँ हूँ। हाँ, तो मेरी इब माँ तै बात हुई है। माँ नू कह रही है, बेटी, इब आज कित्ते कोन चालां, बस सवेरे जाया इस मंदिर में, कल चालांगे, फिर परसों चालांगे, और फिर और दो चार धाम बताओ है। छुट्टी तो मैंने दो ही दिन की ली थी, काल काल की और बाकी है। के बात होगी, एक आध दिन की और ले लिए, बिजली पड़ा है। सुनो, ब्याह तै पहले भी तो छुट्टी हुई है 2-3 दिन की, और 2 दिन की ब्याह के बाद होगी, हफ्ता भर हो गया, नू मान लो। इब आपने बेरा है, जो घणे दिन की छुट्टी ले ली, पीसे भी कटेंगे और काम का इतना बर्डन हो जाएगा जिसकी कोई हद नहीं। दुखी हो जाऊंगी बहुत। मतलब ना, पीसे की टेंशन है, काम की टेंशन है? टेंशन तो काम की है, क्योंकि नू देखो, पीर की बात थोड़ी रहगी इब। अक भाई कोई ना, काम का प्रेशर है तो ड्यूटी करके आ गई, आंदी पड़ गई बेड पे, घर का भी करके जाना पड़ेगा, आके भी करना पड़ेगा। मैंने माँ तै कह दूंगा मैं, जो किमे है रिवाज कर लेगी जल्दी है। काल काल में कर लेगी, फेर नू है दूर जो मंदिर काल काल में तो कोई नू कोई आइस पाइस मेरे कहने का मतलब यो है, दूर जो मंदिर धाम है उनमें संडे ने चाल पड़ांगे, छुट्टी होगी जब चाल पड़ांगे, मौका लगा। तो कोई टाइम की बात हो, तेरे हिसाब तै कोन चाल रहा है। ठीक है, जाना हो जब जा जाएगा तो आज चली जाएगी। तो फिर? तो फिर के? छुट्टी ले आऊं? छुट्टी के माँ तै बूझ लूंगा मैं, जो होने के हैं वो तो जल्दी जल्दी करवा देगी, जो बाद में होने के बाद में होंगे मैं। ठीक सै, तो थम माँ तै बात कर लियो। कर लूंगा मैं माँ तै बात। और तू कर ले, तन्ने के शर्म आवे? ना, मैं ना करूँ, इब नू कह देगी, इतनी जबान चलाण लाग गई मेरे आगे। जबान की हम बूझ जानवा के बिजली पड़ा। फिर भी माँ में इतनी समझ थोड़ी है, माँ तो कह देगी, ले ले बेटी और 5-7 दिन की छुट्टी जब मिले है तो, ये बात करेगी माँ तो। फिर के कहूंगी उसतै आगे, बताओ? कोई ना, चल मैं बात कर लूंगा, मैं कह दूंगा माँ ने। उठ लो और टाइम देख लो, के हो रहा है। खेत में जाऊंगा मैं, एक बार टी शर्ट और पजामा ले दे मेरा। अच्छा, उठ के सीधे खेत में जाओगे? तो और कौन जा खेत में? काका जागा? तेरी तो छुट्टी लाग, तेरा तो बड़ी टेंशन, पैसे कट जाएंगे, उड़ा नाश ना हो जाए सारी फसल का। कल कल की और छुट्टी है, फिर खेत में जाना है, मन्ने अपनी ड्यूटी जाना है। ठीक। ना रोकूं। कोनी जानता। माँ, ब्याह होए नै 3 दिन हो गए, मैं कहंदी भूंडी लागूंगी, अर वा आप तो बूझदी कोनी के काम है, के करना है। किसी बात करे बावली बेटी, इब्बे तो मुंह दिखाई चालण लाग रही सै उसकी, कदे कोई आगी, कदे कोई आगी। 3 दिन में वो काम भी कर लेगी? तो माँ, घर घर का तो है, वो तो कर सके है। और फिर या आम ते लागी थी अगले दिन। फिर के हो गया, आम ते लागी थी तो? तन्ने बेरा सै, सारे काम मैं तावली तावली करवाण लाग रही सूं, छुट्टी कोन्या पाछे उसकी। तो माँ, मैं भी थारे गेली लाग रही हूँगी, मैं के करदी कोनी काम? ये तो उसकी धोक पूजा भी करवाई सै, मुंह दिखाई करवाण लाग रही सूं। इब डट जाएगी एक बार, और काम तो ऐसा करेगी बेबे। तो फिर तो मुंह दिखाई माँ पूरे दिन कोन चालती। के बात होगी? के मना भाई, बस ये रामायण छेड़ दी। अरे किम्मे बात कोनी बेटा, ब्याह में है ना काम कर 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 छिक ली। न्यू कहा माँ तू बैठी रही के, भीतर चाल। एक वा प्रिया पूछे थी माँ, दो एक दिन की छुट्टी हो रहा उसकी, किमे रीति रिवाज हो करवा करू लियो फिर। बस बेटा करवा लिया मन्ने तो, एक बार खेड़े पर धोक और मरवा ल्याऊंगी शाम ने। हाँ तो शाम ने मरवा ले, और किमे उन्ने बता दे, आज उन्होंने है बाद का हो तो बाद में धोक लाग जाए, माँ छुट्टी खराब हो। लागदी रहेगी बाद में तो, वो तो जिसे माँ, किसी बात करे है, उड़े गुड़गांव कोन जाना के? 4-5 दिन तो उड़े लाग जाएंगे। मानना है भाई, तेरी लव मैरिज है, पर म्हारी मर्जी ते ब्याह होया है यो। अगर जे हम नाट जांदे ने, तो यो ब्याह भी ना होवा उतरा। इस बात का के जिक्र आ गया बड़ा है? जिक्र क्यों ना आया भाई, धोक तो दाऊ मरवानी पड़ेगी। हाँ। फिर पाछे ठाए ठाए हांडेगी माँ। ठीक है हरिया बात तो भाई यो, क्यों यो भी किम्मे बोलदा, किम्मे बोलदा, पहला तो जीभ इसकी भी चढ़ानी सै, चैत में लागेगी धोक ओड़े, मैं आप मरवा ल्याऊंगी। हाँ। तन्ने के बेरा कद लाग गया? कोनी क्या, राशन का दिमाग पर चढ़ गया। माँ, मैं न्यू कहूँ थी, हफ्ता 10 दिन की छुट्टी और ले लेंदी वा। इबे नया नया ब्याह है, बाहर जांदी भूंडी लागर। नौकरी छुटवा दें फिर माँ उसकी, अपने घर रह लेगी। ये तो इस तरह का जन सैर सपाटा पे जांदी हो वा, के भूंडी लगी बता। भाई, या के बात सै नौकरी छुटवाण वाली, बावला हो रहा सै? तू छोड़ आइए उसने और तू ले आइए 2-4 महीने। किसी बात करे है माँ, इतनी जाया कोन करती नौकरी पे, मौका पाछे पाछे हांडूंगा ये। वा जाया करती जब कुंवारी थी भाई, ब्याही थी आई है कदी। जाना तो उससे ना माँ। ये आजादी हमें तो कदे ना मिली, फिर तो वाहे बात होगी, रुपया वाला की कदर है इस घर में। भाई, मन्ने तो माहौल ठीक ना लगता जी, बाकी तेरी सलाह। सही कह है भाई, घर का माहौल तो बिगड़ लिया। प्रिया, प्रिया। हाँ मनीषा। के बात, रसोई में ना गई के तू? ना, गई थी ना, इब तो पानी पी के आई हूँ। अच्छा, तो रसोई में तन्ने काम ना देख्या? बर्तन जूठे पड़े हैं, धोने भी होया करे वे। बर्तन देखे थे, फिर सच्ची बताऊं, मेरा एक बार तो जी करा धो दूं, फिर मैं न्यू सोची कदे थाम अर माँ नू ना कह दो कि इब्बे तो नया नया ब्याह होया है, लुगाई पताई आवा जावे भूंडा लागे। माँ ने मेरे ते कही है कि मैं तन्ने काम समझा दूं। अच्छा। हाँ। कोई ना, तो फिर समझा दो। माँ ने मेरे ते कही कोना, तो मन्ने बेरा ना था। माँ तन्ने क्यों कहेगी? इस घर की बहू मैं हूँ, और माँ ने मेरे ते काम समझाया है और मैं तन्ने काम समझाऊंगी। हाँ, हाँ, या बात तो ठीक है। फिर समझा दो आप मेरे ते काम, कोई ना, कर लूंगी मैं। और मैं कर लेती, पर मैं बता रही ना, मैं न्यू सोची कदे अच्छा ना लागे, ज्यां ते मैंने बर्तनां का हाथ ना लगाया। अच्छा लगण की के बात है, घर घर का करना है, घेर में ना भेजते, ना डांगरा करांदे। घर का यो है, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़े, यो तो करना ही पड़ेगा। कोई बात ना, तो यो सारा मैं कर लूंगी। अच्छा, एक बात पूछूं हूँ, माँ छो में तो कोन कहती ना या बात कि भाई काम ना करती नू अर नू? माँ छो में थी, किस ना आए ना कै दिन हो गए, आप तो ना दिखा कि काम भी करना होया करे, नू कोन भीतर पड़े पड़े पार पड़ जाएगी। एक बात बताओ, इतने दिन तो मैं थारे ते बूझे बिना रसोई में तै किमे ठा के खा पी भी कोन रही, फिर काम का किस तरह हाथ लगा दूंगी? बूझू तो सरी कम से कम। तू खुद आके मेरे ते पूछ सके थी ना कि भाई बेबे, मैं तो नई नई हूँ और तू मन्ने बता दे क्यूकर के काम करना है। अब बिना काम करे तो मन्ने भी सरे ना करे, 2 मिनट बैठ जाऊँ जिबे नू हो जाएगी, हाय किमे काम कर लो, किमे काम कर लो, वो हो जाया करे ना। पर मन्ने तो नू लागे तू घर ने काम में ना कर देगी किमे। चलो कोई बात ना, मैं पहला बर्तन ही साफ कर लूँ। अरे इसा कुछ कोनी घर ने काम ना करया करती, माँ ने सारा काम सिखा रख्या है मेरे ती। वो तो दिखे है। और बाकी यो नौकरी का जुनून तो बाद में ब्याह की टाल होगी थी, जद चढ़्या मेरे सिर पे, अक नौकरी ना लागूंगी तो ब्याह कोनी हो पाओगा थारे जेठ जी ते। पर जीजी, मैं तो एक ही बात कहूंगी, हर चीज नौकरी ना होया करे, घर परिवार, घर के काम, घर संभालना, ये भी बहुत बड़ी बात होया करे। हाँ, इस बात का बेरा है मन्ने। जै मारे पहले मैंने घर का काम भी सीख्या है, घर में रहना, अच्छे संस्कार, यही सीखे हैं। नौकरी तो बाद में लागी हूँ। चल ठीक सै, मैं इतना बाहर का काम कर लूँ और तू बर्तन धो ले। ठीक है। ले माँ। भाभी राम राम। राम राम ज्ञान, आगी? हाँ, आगी भाभी। ठीक हो? हाँ, बढ़िया, मैं तो थकी बैठी सूं, ब्याह में के करूँ? ब्याह में बटेरे बांट बांट के। ब्याह में आवां तो किमे फायदा था? भाई। हम अच्छे सारा काम हो लिया इब। टिकटें कोनी बनी, मैं के करूं? के करूं, थारा अच्छा विदेश होया बता। बाटे देखे जाओ कोई। या बोतल वो मेरी माँ के बनवाण ल्याई के? ना बेटा, पाणी पीण नै ल्याई सूं, रास्ते का पाणी कोन चाहिए। चा पाणी बनवा दूं बुआ खातर मैं इतने, तम बात कर लो। ठीक सै बेटा, बनवा ले चा। ओ बेटा। ठंडा पाणी बना दूं? चा पाणी तो रहण दे, बहू नै भेज दे, कड़ै बिठा राखी सै वा। तावळ लागे। अच्छा, कितने ब्याह में भी कोनी आई री। ऊपर बैठ जाओ ताऊ, आ जाएगी बहू। ताऊ, ब्याह में भी कोनी आई री, भी ना देखूं। म्हारी तो गलती कोनी, फिर हम के करां, बाप की टिकट ना बणा तो या आगी बहू। बेटी नू किस तरह? तू नहा धो तो सवेरे ली थी, भीज क्यूकर रही सै? माँ, वो ब्याह में किसे बालक नै सिंक की टूटी तोड़ दी और वो बर्तन धोए ना, सारा पाणी मेरे मां आ पड़्या, ज्यां तै भीज गई। कोई ना, मैं साड़ी बदल लूंगी। बर्तन धोए। के बात है, इब्बे पहले काम का ला दिया बहू, किमे तो शर्म कर ले, 2 दिन कोनी होए सैं। ज्ञान है, मन्नै तो बेरा कोनी। रसोई में पड़े होंगे बर्तन, धो दिए होंगे। तन्नै तो कोनी बेरा, तू तो बाहर बैठी रह सै, मनीषा तो भीतरे थी, उसनै कोनी बेरा लाग्या के या बहू बर्तन मांजै सै? कोई बात ना, मांज लिए होंगे। बेटी, इबे तू है ना, ये बर्तन ना मांजा कर, झाड़ू झूड़ू काढ लिया कर। हम आप बता देंगे जब काम करवाणा होगा। ठीक सै। ठीक सै बेटा। तो इब्बे के जरूरी सै काम का लगाणी भरने? कोई ना, कर लेगी रल मिल के ना, 2-4 दिन पाछै करेगी। देख भाभी, या काम अच्छा कोन लाग्या मन्नै तो, ओड़ बालक काम का ला दिया दे। बुआ राम राम। आगी मनीषा। कद आई बुआ? मैं इब्बे आई बेटा। अच्छा। तू बता, ठीक सै? हाँ बुआ, मैं कति ठीक सूं। हाँ बेटी, तू भीतर बड़ी रह, या बहू बर्तन मांजै थी, तन्नै के बेरा कोन था? अर जब कोई बाहर का आदमी आ जा, के देखै है? वो बुआ, मैं रोटी खा के भीतर बैठ गई थी, अर किमे सूट पड़े थे, वो संदूक में गेरे, अलमारी जचाई है। मन्नै के बेरा गेल तै बर्तनां कै लाग जेगी, जब मन्नै बेरा हो तो मैं करण ना दूं। पर मनीषा। पर वर के? इबे तै ना सवा महीने तै किमे काम ना करणा। जिब मैं इस घर में आई थी ना, माँ नै मेरे तै सवा महीने तै काम ना करण दिया। इब जाके जा साड़ी बदल ले आ, सारी आली होगी, कोई देखेगा तो भूंडी लागेगी। जा। कोई के, बुआ नै तो देखे ली, के हाल कर राख्या है नई बहू का। तो बुआ आगी, और कोई आ जा तो के कहवै बेटी, नई नई सही तो बे। माँ। तन्नै बताणा चाहिए, अक सवेरे पहला ओढ़ पहर ले बेबे। माँ, मन्नै के बेरा या काम कै लाग जाएगी, मैं भीतर अपणा काम करण लागी थी। ध्यान राख्या कर, या सरकारी नौकरी भी करै सै। बुआ, वा बात तो थारी ठीक सै, पर इसनै बूझणी चाहिए ना कि मैं यो काम कर लूँ के भी, नई नई है चल या। बूझ लेगी बुआ नै कि मैं ल्याओगे, काड़ै बैठी रहेगी बुआ, वो गया था, चाह बनवा के ल्याऊं। वो चढ़ा राखी थी। लिकड़ गई होगी, जा। मैं जाऊँ, देखूँ। ठीक सै। इब या हौद बंद भी किस तरह करूं? एक भी किमे भरया कोनी, सारे खाली पड़े। के टाइम हो रहा है? तेरे अंदाजा कोनी। के टाइम हो गया, दिखाइयो। 10:15 हो रहे हैं, ड्यूटी कोन जागे? के करूं, तो यो काम पड़्या है। इब आपनै ना बेरा, बिना मतलब घर में इतनी कलेश हो लिया, आखिर में बाहर के कहूंगी मैं तो। इस काम नै लेके दिन रात लठ बजाए जा है। फिर कौन बजाओ लठ? और तो कौन लठ बजाओ था, बराबर आळा कै दिक्कत होया करै काम धाम की, और माँ लठ बजाओगी। कोई बात नहीं, घर का काम तो माँ भी करै है, घर घर के काम में दिक्कत हो रही है उनकै, और घणी दिक्कत सै मैं कर लूँगा छोटा मोटा काम। हम्बै, किसी बात करो हो, इब झाड़ू पोछे करोगे के थम? के बात है? और थोड़ी करने झाड़ू पोछे, अपणा करणा, करण में के दिक्कत है? दिक्कत तो किमे कोनी, पर इन बातां नै भी लेके कलेश होंगे। इब तक तो ये बरोबर ही सिर पर चढ़ रहे हैं, फिर माँ सिर पर चढ़ जाएगी। कोई सिर पर ना चढ़ा, मैं कह दूंगा, मैं कर दूंगा तेरा बटका काम। चली जा ड्यूटी टाइम पर। पर बता, झाड़ू तो मार गई, पर हाँ, एक काम छोड़ना है, छोड़। माँ। हाँ। देख ले तेरी बहू के काम। के काम सै? चलो, बारी तो मार गई, अड़ंगा ठा दे रे। ये तो के बात होगी, के पाट टूट गया, तू ठा दे अड़ंगा यो। तो माँ, मन्नै और किमे काम कोनी के? इतना तो बेटी किमे काम भी कोनी, मैं भी घेर का करके आई सूं। अर वा तू नू देख, तेरे ढाल झाड़ू कोनी काढै वा, तू तो ऊपर ऊपर का मार ले, वा छांट छांट के सारा अड़ंगा इकट्ठा करके गई सै। हाँ, तो कोई बात कोनी। हाँ। ये बांधी चाल लगी, सारा अड़ंगा नुए जागा उड़ उड़ के न। फिर तू घाल के गेरेगी? यो अड़ंगा घालण में कौन से बरस लाग गए थे?